बच्चों, जय हिंद। संगवारी हो, साल के आखिरी बेरा में अउ दिसंबर महीना के तीसर गुरुवार म आप सब नान्हे संगवारी मन ला जय जोहार। तो आवव, बड़े फजर के बेरा म चंचल दीदी संग बाल वाटिका के मजा लेवन, जिहां गीत अउ संगीत हे, कैलेंडर के कहानी हे, चंदा मामा के मया दुलार हे, तुंहर चिट्ठी पत्री में भराए प्यार हे, अउ मंदारी संग में भालू के मनुहार हे। तो आवव, मजा लेवन बाल वाटिका के। संगी हो, हमर देश राज में मुख्य रूप में तीन ऋतु देखे अउ सुने बर मिलथे। पहला ग्रीष्म ऋतु, दूसरा वर्षा ऋतु अउ तीसरा शीत ऋतु। ग्रीष्म ऋतु में बेरा अब्बड़ जनाथे, भोमरा जड़थे, गरम गरम हवा चलथे। उसनेच शीत ऋतु में, जेला जड़काला कहिथे, ओमा दांत किनकिनाथे अउ हाथ घलो ठुनठुनात रथे। तिही बेरा में संत कवि पवन दीवान के कविता ह सुरता आथे अउ वो कहिथे, ये पइत के जीव लेवा परत हवे जाड़, दांत किनकिनावत हे, कान सनसनावत हे। देख ले शहरिया मन पहिरे कंटोप, दाई कहे ए टूरी लइका ला तोप। हमन तो सहे हाड़ रही जबो घरा, आए हवे चल दिही दू दिन के कुहरा। लाहो वस लेवत हे ये गोखी जाड़, माथ झनझनावत हे, हाथ ठुनठुनावत हे, दांत किनकिनावत हे, कान सनसनावत हे। अउ ये जाड़ के बेरा में हम सब नान्हे संगी मन घलो गरम गरम छत्तीसगढ़ के अइसन पारंपरिक मुठिया, गरम गरम चाहा अउ गरम गरम भात, गरम गरम पानी मांगथे। अउ जेला देखबे ते पहिली पूछथे, "गरम हे का?" फेर ये जड़काला में गरम जिनिस ह तो बने सुहाथे, गरम गरम खटिया अउ गरम गरम गोड़सी घलो खोजथे। तो आज के हम बेरा के बात म सुनबो जड़काला अउ हमर खान पान। संगी हो, तो आवव, आज के बेरा के बात म जड़काला अउ हमर खान पान म हम देखन, तो ये जड़काला में हम गरम गरम चीज ला बने सुहाथे। फेर हमर खान पान में हमर स्वास्थ्य बर घलो हमर तासीर ला देख के कइसना खाना हे, उही बात के हम चर्चा करबो। हमर खाए पिए के जिनिस में विटामिन, प्रोटीन, खनिज, लवण अउ वसा तो भराए हे, फेर हम सब लइका मन ला दौर लगा के खाना पीना चाहिए। हम अपन खान पान में एको कनिक लापरवाही करेन ते फट ले बीमार पड़ जबो। जड़काला में हमला गरम गरम दाल चावल, रोटी सब्जी खाना हे, बासी भोजन अउ ठंडा पानी से परहेज करना हे। गरम तासीर के हमर सब्जी जइसे गाजर, आलू, मूली, गोभी, करेला, प्याज, लहसुन, शकरकंद, सलजम अउ चुकंदर के उपयोग करन। गरम तासीर के भाजी में पालक, मेथी, सरसों, बथुआ, पदीना के उपयोग करन। गरम तासीर के फल में जइसे अंजीर, अंगूर, सेव, आंवला, नाशपत्ती, अनार, संतरा, खजूर, नारियल अउ अमरूद के घलो उपयोग करन। बड़े फजर हम अदरक, लौंग, लायची, काली मिर्च, हल्दी, तुलसी पत्ता अउ दालचीनी डाल के गुड़ के काढ़ा पियन। संगी हो, ठंडा पानी अउ बासी भोजन ल छोड़ के गरम पानी में नहान अउ गरम गरम पानी पियन। संगवारी हो, झूलना ल झूलबो। तो ये गीत ल स्वर दे हे राधा साहू अउ राधिका साहू हा। अउ ये मन कहाथे, झूलना ले झूल भैया कदम के फूल। झूलना के झूल भैया कदम के फूल, झूलना के झूल भैया कदम। संगी हो, अभी हमन सुनत रहेन राधिका साहू अउ राधा साहू के गाए गीत झूलना के झूल भैया कदम के फूल। घात सुग्घर लागिस संगवारी हो, हमन ल तो अइसे लागत रिहिस जइसे हमन सहीच में झूलना झूलत रहेन। संगवारी हो, ये दिन रात होथे कइसे? चंदा अउ सुरुज ला कब गरहन धरथे? ये खरमास का होथे? लइका मन के जनम में नाम धरथे कइसे? वर वधू के रास बरग माढ़थे कइसे? तिथि में घूच पेल कइसे होथे? नामकरण के अक्षर में का राशि पड़ही, तेला जानथे कइसे? दूध के हिसाब ला रखथे कइसे? अउ व्रत तिहार ला महाराज बन के कोन बताथे? ये सब समय के फेर आय, अउ जे ह हमाय हे कैलेंडर में। तो संगी हो, समय के जानकारी रखे बर कैलेंडर के महत्वपूर्ण भूमिका हे, जिहां तिथि, दिनांक, व्रत तिहार, चंद्र ग्रहण, सूर्य ग्रहण, ऋतु अउ राशिफल, जन्म पत्री अउ जनजीवन के दिनचर्या इही कैलेंडर में हमाय हे। ये कैलेंडर के जनम के कहानी हे। ये बनिस कइसे? तो आवव सुनन वार्ता कैलेंडर के कहानी। अब एकर वार्ताकार हे शरद कुमार गुप्ता हा। नान्हे संगवारी हो, महीना, साल बदली होए के जानकारी जानथव? तुंहला कहाँ ले मिलथे? एखर जवाब हे कैलेंडर ले। आज मैं ह तुमन ला एखरे विषय म विस्तार पूर्वक बतावत हंव। भारतीय हिंदू समाज के कैलेंडर पंचांग कहलाथे। अलग-अलग रूप म एला पूरा भारत भर म माने जाथे। पंचांग माने एखर पांच अंग, तिथि, पक्ष, वार, योग अउ करण होथे। हिंदू समय गणना के रीति ले बने ये ह पारंपरिक कैलेंडर माने जाथे। गणना के आधार म हिंदू पंचांग के तीन धारा हावय। पहला चंद्रमा आधारित, दूसरइया नक्षत्र आधारित अउ तीसरइया सूर्य आधारित कैलेंडर। नोनी बाबू हो, 12 महीना के एक बछर अउ 7 दिन के एक हफ्ता के चलन विक्रम संवत ले शुरू होइस। महीना के हिसाब सूर्य अउ चंदा के गति पर रखे जाथे। ए ह 12 राशि अउ 12 सौर महीना हावय। जौन दिन सूरज जौन राशि म प्रवेश करथे, उही दिन के संक्रांति होथे। चंद्र बछर सौर बछर से 11 दिन, 3 घड़ी अउ 48 पल छोटे होथे। एखरे कारण हर 3 बछर म एक महीना जोड़ दिए जाथे, ओला अधिक मास या मलमास कहे जाथे। एक दिन ला तिथि कहे जाथे, जौन 24 घंटा तक के होथे। चंद्र मास म 30 तिथि होथे। शुक्ल पक्ष म पुन्नी सहित 15 अउ कृष्ण पक्ष म अमावस सहित 15 दिन। शुक्ल पक्ष म चंद्रमा के कला बढ़थे अउ कृष्ण पक्ष म घटत जाथे। आकाश म तारामंडल के आकार नक्षत्र कहलाथे, जौन गिनती म 27 माने गिए हे। चंद्रमा ये 27 नक्षत्र म भ्रमण करथे। सूर्य चंद्र के खास दूरी के स्थिति ला योग कहे जाथे, जौन 27 प्रकार के होथे। एमे से कुल नौ योग ला काम करे बर शुभ नइ माने जाय अउ शुभ काम म एखर से बचे के सलाह दिए जाथे। एक तिथि म दू करण होथे। करण कुल मिला करके 11 होथे, जौन म बिष्टि नाम के करण ला भद्रा कहे जाथे। भद्रा म शुभ काम नइ करे जाय। हर महीना 30 दिन के होथे। जौन महीना के पुन्नी म चंद्रमा जौन नक्षत्र म होथे, ओखरे नाम म महीना मन के नाम रखे गे हे। जइसे चित्रा नक्षत्र के नाव म चैत महीना, विशाखा के नाव म बैसाख, ज्येष्ठा के नाव म जेठ, आषाढ़ा के नाव में आषाढ़, श्रवण के नाव म सावन, भाद्रा के नाव म भादो, अश्विनी के नाव म आश्विन या कुमार, कृतिका के नाव म कार्तिक, मृगशीर्ष के नाव म अगहन, पुष्य नक्षत्र के नाव म पूस, मघा के नाव में माघ अउ फाल्गुनी नक्षत्र के नाव म फागुन नाव रखे गे हे। ये सब्बो महीना चंद्रमास कहलाथे। सौर बरस 365 दिन के होथे। एखर दू भाग हे, 6 महीना के उत्तरायण, जौन ह हिंदू धर्म के अनुसार तीर्थ यात्रा अउ उत्सव के समय होथे, अउ दूसर दक्षिणायन, जौन ह व्रत उपवास के समय कहे जाथे। ये समय शादी बिहाव अउ उपनयन संस्कार नइ करे जाय। नान्हे संगवारी हो, अतेक बखत ले हमन भारतीय पंचांग या कैलेंडर के चर्चा करत रहेन। आज जऊन दुनिया भर म सबसे ज्यादा चलन म हवय, वो ह ग्रेगोरियन कैलेंडर हवय। ये अंग्रेजी कैलेंडर के शुरुआत सन 1582 म पोप ग्रेगोरी 13वां ह करे रिहिन। शुरू-शुरू म ब्रिटेन अउ कुछ दूसर देश मन ग्रेगोरियन कैलेंडर ल अपनाए बर इनकार कर देइन। वो बखत ब्रिटेन म जूलियन कैलेंडर के चलन रिहिस, जऊन सौर बरस के आधार म चलत रिहिस। फेर ये कैलेंडर ह मौसम के मुताबिक कदम नइ मिला सकिस। ये समस्या ला दूर करे खातिर सन 1752 म ब्रिटेन म अंग्रेज मन भी ग्रेगोरियन कैलेंडर ला अपना लेइन। नान्हे संगवारी हो, ये कैलेंडर म 12 महीना के नाम जेखर आधार म रखे गे हे, वो ह अइसन हे। रोम के देवता जेनस के नाम म जनवरी, रोम के शुद्धिकरण तिहार फेबुआ के नाम म फरवरी, रोम के युद्ध के देवता मार्स के नाम म मार्च, लैटिन शब्द अपीरिरे के नाम म अप्रैल, रोम के ही माया देवी के नाम म मई, रोम के जूनो देवी के नाम म जून, जूलियस सीजर के नाम म जुलाई, अगस्टस राजा के सम्मान म अगस्त, सितंबर महीना सेप्टेम शब्द ले, अक्टूबर ऑक्टो शब्द ले, नवंबर नोवेम शब्द ले अउ दिसंबर डेकेस शब्द ले लिए गे हवय। भारतीय अउ ग्रेगोरियन कैलेंडर म सप्ताह के सातों दिन के नाम म समानता हवय। दुनों कैलेंडर म ये ह ग्रह मन के नाम म रखे गे हे। जइसे मंडे, सोमवार ह मून माने चंद्रमा के नाम म, ट्यूसडे, मंगल ह मार्स माने मंगल ग्रह के नाम म, वेडनेसडे, बुधवार ह मरकरी माने बुध ग्रह के नाम म, गुरुवार, थर्सडे ह जुपिटर माने बृहस्पति ग्रह के नाम म, फ्राइडे, शुक्रवार ह वीनस माने शुक्र ग्रह के नाम म, सैटरडे, शनि ह सेप्टेम माने शनि ग्रह अउ संडे, रविवार ह सन माने सूर्य के नाम म रखे गे हे। हमर भारतीय समाज भी ह अंग्रेजी ग्रेगोरियन कैलेंडर ला अपना लिए हे, फेर तीज तिहार अउ छुट्टी मन ला अपन भारतीय कैलेंडर माने पंचांग के मुताबिक मनाथे। मुस्लिम देश म हिब्रू अउ इस्लामी कैलेंडर भी चलन में हवय। ये दुनों कैलेंडर चंद्रमा के गति म आधारित हवय। नवा चंद्रमा के दिन या ओखर दिखे जाए के दिन से नवा बछर शुरू होथे। हमर भारत देश के समान ही चीन देश म घलो ग्रेगोरियन कैलेंडर ल अपनाए गे हवय। फेर उहाँ भी तिहार अउ दूसर छुट्टी मन ल अपन चीनी कैलेंडर के मुताबिक मनाए जाथे। नोनी बाबू हो, फेर ये सब्बो जाति अउ संप्रदाय के मन ग्रेगोरियन कैलेंडर म ही आश्रित हवय। नान्हे संगवारी हो, बीते हुए समय फेर दोबारा लहुट के नइ आवय, सिरिफ ओखर खट्टा मीठा सुरता भर रहि जाथे। कैलेंडर के आगू बढ़त हुए तारीख के साथे साथ हम सब झिन ला कदम मिला के चलत हुए कुछ नवा, अच्छा अउ यादगार काम करे के संकल्प लेके ओला पूरा करे के कोशिश करना चाही, जेखर से गुरु, माता पिता, समाज के अउ देश के नाम रोशन होवय। संगी हो, कैलेंडर के कहानी के रोचक जानकारी अब्बड़ सुंदर लागिस। अउ एकर वार्ताकार रिहिस शरद कुमार गुप्ता हा। संगी हो, छत्तीसगढ़ में ममा के घात महिमा हे, जेहा अपन भांचा मन के खास ख्याल करथे। कपड़ा लत्ता, खई खजाना, खेल खिलौना गिनती नइ रहय। ममा आखिर ममा होथे। त संगी हो, हमर ममा मन कतेक मया करथे। बादर में घलो हमर एक झन मामा हे, अउ ए मामा आय चंदा मामा। त आवा सुनन गीत ये मामा चंदा, जेला स्वर दे हे कमला वर्मा अउ एलिस जान ह। ए मामा चंदा, मामा चंदा, देस के घर दे हमला हंडा। ए मामा चंदा। चंदा, मामा चंदा, देश के गढ़ दे हमला हंडा। इही धरती के सुघर नंदिया, अमृत कस बहावे धार। हरियरी बरनी अउ पहर भुइयां, धनी अउ सुखी के हे सार। दे दे डंडा, दे दे डंडा, पहरुआ बन बोहाबो गंगा। ए मामा चंदा, मामा चंदा, देश के गढ़ दे हमला हंडा। देके पाती तोला मनावं, झटकुन करे दे उजियार। तोरी बर दूध मा चना रोटी, आके करे दे हुसियार। कर दे चंगा, कर दे चंगा, मया कर दे हंसा ले हमला। ए मामा चंदा, मामा चंदा, देश के गढ़ दे हमला हंडा। हाँ, हाँ, हमला हंडा। हाँ, हाँ, मामा चंदा। हाँ, हाँ, मामा चंदा। हाँ, हाँ, मामा चंदा। हाँ, हाँ, मामा चंदा। संगी हो, कमला वर्मा अउ एलिस जान के गाए गीत ए मामा चंदा बड़ा निक लागिस। तब तहू मन सोरिया लुहू अपन चंदा मामा ला। संगी हो, चिट्ठी पत्री हमर संदेश के साधन आय, जिहाँ मया गठियाए रहिथे, प्रेम बंधाए रहिथे अउ अपन हिरदय के तार अंतस म जुड़े रहिथे। तभे तो मोर नाने संगवारी मन बेरा बेरा में तुहर नान नान हाथ से लिखे तुहर गुरतुर गुरतुर चिट्ठी हमला घात गुदगुदाथे। तब आवव ना, तुहर मया के चिट्ठी ला बाँचबो। परसा टोला अम्बागढ़ चौकी ले खुमेंद्र मसिया, तुषारिणी मसिया, कामेश, अनिरुद्ध, साकेत, पायल, गरिमा, काजल, मेघा, वर्षा मसिया मन 10 अक्टूबर 2023 के रेडियो प्रसारण के वार्ता बर वार्ताकार के संगे संग चंचल दीदी ला बधाई देहे। तो आपो मन ला गाड़ा गाड़ा बधाई। ओइसनेच इही मन 31 नवंबर 2023 के डॉक्टर के सलाह बर डॉक्टर के संग में वंदना दीदी ला अंतस ले बधाई भेजे हे। अइसने तेंदूभाठा मगरलोड धमतरी ले उमेंद कुमार निषाद, देविका, नूतन, पोषण, सुरेंद्र यशस्वी अउ भास्कर निषाद मन घला वंदना दीदी अउ डॉक्टर ला बधाई देहे। तब हमरो डहार ले आप सब संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। ओइसनेच ग्राम सलोनी घुमका राजनांदगांव ले वेदांत, वैभव, गौरव, प्रियांशु, रश्मि, आप सब बाल वाटिका के प्रश्नोत्तरी कार्यक्रम में अंक 357 के सही हल भेजे हो। आप सब जम्मो नान्हे संगवारी मन ला सही हल के लिए अउ अपन ज्ञान के लिए अंतस ले गाड़ा अकन बधाई। दैहान बांधा बाजार राजनांदगांव के कुमारी रानू साहू, सरस्वती साहू, सृष्टि साहू, ज्योति रानी साहू, कामेंद्र साहू, हिरेंद्र साहू अउ रूपद साहू मन बाल वाटिका प्रश्नोत्तरी कार्यक्रम अंक 358 के सही हल भेजे हे। ये जम्मो नान्हे लइका मन ला, आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई। ओइसनेच देवरी भाठा पारा ले युवान रजक, हाव्या रजक, तन्नू रजक, तानिया रजक, नंदनी रजक अउ उमेश रजक मन 7 दिसंबर 2023 के प्रसारित कार्यक्रम में पर्यटन स्थल मैनपाट के जानकारी, भौरा बांटी अउ सेठ के कहानी के संग सुंदर प्रस्तुति बर गजानंद साहू ला धन्यवाद देहे। बड़ सुग्घर हे ये नान नान लइका मन के उत्साह ह, और सही में आप सबके उत्साह और आप सबके चिट्ठी पत्री सुने बर हम सब तरसत रहिथन। और जम्मो संगी मन ला आकाशवाणी के बाल वाटिका कोति ले गाड़ा गाड़ा बधाई। संगी हो, आवव, मदारी मन जंगल म घुमैया अउ बेंदरा भालू मन ला कइसे मइनखाहा कर डरथे, रंग रंग के खेल देखाथे। अउ ओसनेच हम देखथन कि आज संसार में सबले शक्तिशाली प्राणी आय मनुष्य। अब एकर क्षमता हे, सोचे के क्षमता हे, पढ़े लिखे के क्षमता हे। दुख सुख म हम जम्मो प्राणी मन के मदद ल करन। अउ ओसनेच गाय गरू, जितना भी जानवर हावे, बेंदरा भालू, सबके ऊपर उपकार करन। तो आवव, आज हम गीत ल सुनन, मदारी वाला आहे भलवा ल धर के, जेला स्वर दे हे बैता राम साहू अउ संगी मन। भलवा ला धर के। मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। झोला मड़ावय अउ डमरू बजावय। चिक दिंग, चिक दिंग, चिक दिंग, चिक दिंग, झोला मड़ावय अउ डमरू बजावे। जम्मो जुरिया गे गाँव भर के, मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। दौड़ा दौड़ा देखे ला आवे छोकरी अउ छोकरा। दौड़ा दौड़ा देखे ला आवे छोकरी अउ छोकरा। सटका टेका डोकरी आवे पाछू पाछू डोकरा। सटका टेका डोकरी आवे पाछू पाछू डोकरा। खेत ले बनिहारिन आवे, खेत ले बनिहारिन आवे, घइला म पानी धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में गा भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। झोला मड़ावय अउ डमरू बजावे। चिक दिंग, चिक दिंग, चिक दिंग, चिक दिंग, झोला मड़ावय अउ डमरू बजावे। जम्मो जुरिया गे गाँव भर के, मंदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में भलवा ला धर के। मदारी आगे गाँव में। जम्मो संगवारी मन सन हमर फिर से मुलाकात होही। अउ अइसने तुमन चिट्ठी पत्री ला घलो भेजत रहू। तो संगी हो, आज के कार्यक्रम आप मन ला कइसे लगिस अउ बाल वाटिका के कार्यक्रम आप मन ला कइसे लागथे, तेला अपन नान नान हाथ में चिट्ठी म लिख के जरूर हमर तक पठोहू। आप मन के चिट्ठी हमर मनोबल ला अउ बढ़ाथे। तो इही संग म देवव अपन चंचल दीदी ला बिदा। जय हिंद। बच्चों, जय हिंद।